बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। आज हम जो चैप्टर पढ़ेंगे वो है आसान सिंधी का क्लास 5 की बुक में से। चैप्टर का नाम है असांजो प्यारो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ठीक है, तो इस चैप्टर को पढ़ेंगे और इसको मैं आपको समझाऊंगी और उसके बाद इसके क्वेश्चन आंसर करेंगे। ठीक है, तो असांजो प्यारो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ख़ातम नबीयीन। तर्जुमा इसका, हज़रत मोहम्मद अल्लाह ताला जो रसूल आहे ऐं अल्लाह ताला जो आख़िरी नबी ऐं रसूल आहे। सदन आल असहाब सڳورن रज़ी अल्लाह अन्हुम अजमईन जे मथां अल्लाह ताला जी रहमत ऐं सलामती हुजे। पाण सڳورا सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अरब मुल्क जे मक्के शहर में ڄاوا हुआ। नंढे हूंदे खां ई पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾाढा सुलक्षणा, सचार ऐं अमानतदार हुआ, जंहिं करे माण्हू खेनि अमीन करे सॾींदा हुआ। इन वक़्तु अरब मुल्क जे माण्हुनि जी हालत ॾाढी ख़राब हुई। हू बुतनि जी पूॼा कंदा हुआ, अजाइन ऐं ख़सीस ॻाल्हियुनि तां पाण में विड़ी पवंदा हुआ। इहा वेड़ केई साल हलंदी हुई, जंहिं करे केतिरी खूनरेज़ी थींदी हुई। उहे मुसाफ़िर ऐं वाटेड़नि खे फुरींदा हुआ, पाड़े वारनि खे ॾुखोईंदा हुआ, खॾूं खोटरे पंहिंजी धीअरनि खे जीअरे ई उन्हीं में पूरे छॾींदा हुआ। तो ये यहाँ तक अभी हमने रीड किया है। तो इसका मतलब है कि हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह ताला के आख़िरी नबी और रसूल हैं और इसमें है कि पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मतलब वो हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मक्के के शहर में पैदा हुए। वो बचपन से ही सचार थे, अमानतदार थे और लोग उनको अमीन कहकर पुकारते थे। तो उस वक्त अरब के लोगों की हालत बहुत ख़राब थी। वो बुतों की पूजा करते थे, अजाएँ मतलब फजूल, अजाइन मतलब कि फ़जूल बातों पे और छोटी छोटी बातों पे आपस में लड़ते थे और फिर ये लड़ाइयाँ जो हैं, ये सालों साल चलती रहती थी और उस वजह से बहुत से लोगों की डेथ हो जाती थी। तो और वो क्या करते थे कि मुसाफिरों को और जो राहगुज़ीर होते थे, उनको मतलब लूट लेते थे और फिर ये था कि अपने जो पड़ोसी थे, नेबर्स थे उनके, उनको भी तंग करते थे। और क्या करते थे कि जैसे ही उनकी बेटी पैदा होती थी तो उसको उसी वक्त ज़िंदा दफना देते थे। तो ये था यहाँ तक का पूरा चैप्टर में। आगे पढ़ते हैं हम लोग। तो जॾहिं हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी उमिरि 40 वरनि जी थी त खेनि ख़ुदा जो हुकुम थियो त माण्हुनि खे ख़राब कमनि खां मना करियो ऐं चङा कम ॾसियो। तो हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन माण्हुनि खे गॾु करे ख़ुदा जो हुकुम ॿुधायो ऐं अव्हीं हिकु अल्लाह जी इबादत करियो, जंहिं अव्हां खे पैदा कयो आहे। कूड़ न ॻाल्हायो, पाण में न विड़ो ऐं न के चोरी या ठगी करियो। पाड़े वारनि सां भलाई करो, नियाणियुनि ते रहम करियो, मुसाफ़िरनि खे इज़त ॾियो ऐं उन्हनि खे मानी खारायो। तो इसमें क्या कह रहे हैं कि हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब 40 साल के हुए तो खुदा के हुक्म से उन्होंने, खुदा का हुक्म हुआ कि लोगों को बुरे कामों से रोको और अच्छे जो काम हैं, उनके बारे में बताओ। तो हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने लोगों को जमा किया और खुदा का हुक्म बताया कि अल्लाह ताला क्या हुक्म दे रहे हैं कि आप एक अल्लाह की इबादत करें और जिन्होंने आपको पैदा किया, अल्लाह ताला ने हमें पैदा किया है, तो उसी की इबादत करें, झूठ ना बोलें, आपस में ना लड़ें, चोरी या मतलब किसी से फ्रॉड ना करें और जो हमारे पड़ोसी हैं, उनके साथ भलाई का काम करें और अपनी बेटियों पर रहम करें, मुसाफिरों को इज़्ज़त दें और उन्हें खाना खिलाएं। तो इहे ॻाल्हियूं ॿुधी घणा अची कावड़िया ऐं संदन दुश्मन थी पिया ऐं खेनि तकलीफ़ूं ॾियणु लॻा। हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन कॾहिं बि मथनि न कावड़िया, पर ॾाढे प्यार सां खेनि सम्झाईंदा रहिया। आख़िर जॾहिं काफ़िरनि जूं ज़ियातियूं हद खां वधी वयूं त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिजरत करे मक्के शरीफ़ खां मदीने शरीफ़ हलिया विया। उते बि काफ़िरनि साणनि जंगियूं कयूं, पर फ़तह आख़िर हक़ जी थी। ۽ گهڻا ئي ماڻهو حضرت محمد صلي الله عليه وسلم جن جو چوڻ مڃي مسلمان ٿيا. الله پاڪ کي هڪ ڪري مڃڻ لڳا. اهڙي طرح انساني سماج ۾ هڪ زبردست انقلاب آيو. تو اس ۾ يه ڪهه رهي هين ڪي يه باتين سن ڪر حضرت محمد صلي الله عليه وسلم ني جو باتين ڪي جو الله ڪا حڪم سنايا تو بهت سي لوگ جو هين وو ناراض هو گئي اور ان ڪي دشمن هو گئي اور ان ڪو تڪليفين ديني لگي. حضرت محمد صلي الله عليه واٰله وسلم ڪڀي ڀي ان ڪي اوپر غصه نهين هئي اور بهت پيار سي ان ڪو سمجهاني لگي. آخر ۾ يه هوا ڪي زيادتي تڪليفين جو هين وو حد سي زياده بڙه گئين تو پهر حضرت محمد صلي الله عليه وسلم مڪي شريف سي مديني شريف هجرت ڪر ڪي چلي گئي اور وهان پي پهر ڪافرون ني ان ڪي ساٿ جنگين ڪي اور آخر ۾ حق ڪي فتح هئي اور حضرت محمد صلي الله عليه وسلم ني پهر بهت سي لوگون ني ان ڪا ڪهنا ڀي مانا اور وو مسلمان ڀي هئي اور اسي طريقي سي ايڪ زبردست انقلاب آيا. تو هن وقت دنيا ۾ ڪروڙين مسلمان آهن جيڪي حضرت محمد صلي الله عليه وسلم جن کي الله جو سچو ۽ آخري پيغمبر ڪري مڃن ٿا ۽ سندس ڏنل تعليم ۽ حڪمن موجب هلن ٿا. تو اس وقت ڪهه رهي هين ڪي ڪروڙون مسلمان هين جو حضرت محمد صلي الله عليه وسلم ڪو الله ڪا آخري پيغمبر مانتي هين اور ان ڪي تعليم ڪي حساب سي چلتي هين. تو اس ڪي ڪوئسچن آنسر يه هين ڪي پهلا ڪوئسچن هي. ٺيڪ هي تو اسان جو نبي ڪريم صلي الله عليه وسلم جن جو اسم مبارڪ ڇا آهي تو آپ همين پتا هي ڪه اسم مبارڪ ڪيا هي تو يهان پي بي تفصيل سي لکا هوا هي ڪه اسان جي پياري نبي ڪريم صلي الله عليه وسلم جو نالو حضرت محمد رسول الله خاتم النبيين صلي الله عليه وآله وسلم واصحابه وسلم ٺيڪ هي تو يه اس ڪا آنسر هي. دوسرا ڪوئسچن هي هماري پاس حضرت محمد صلي الله عليه وسلم کي نبوت ملڻ وقت عربستان جي ڪهڙي حالت هئي تو يه بي يهان پي هم لوگون ني پڙها ٿا ڪه ان وقت عرب جي عرب ملڪ جي ماڻهن جي حالت ڏاڍي خراب هئي هو بتن جي پوڄا ڪندا هئا اجائي خسيس ڳالهين تان پاڻ ۾ وڙهي پوندا هئا اور اها ويڙهه ڪيئي سال هلندي هئي. جنهن ڪري هو خونريزي ٿيندي هئي. اهي مسافرن ۽ واٽهڙن کي ڦريندا هئا، پاڙي وارن کي ڏکوئيندا هئا، کڏون کوٽي پنهنجي ڌيئرن کي جيئري ئي انهي ۾ پوري ڇڏيندا هئا. ٺيڪ هي تو ڪوئسچن نمبر ٿري هي حضرت محمد صلي الله عليه وسلم جن ماڻهن کي خدا پاڪ جا ڪهڙا حڪم ٻڌايا؟ تو اس ڪا آنسر يهان سي هي ڪي خدا جا حڪم ٻڌايا، اوهين هڪ الله جي عبادت ڪريو جنهن اوهان کي پيدا ڪيو، ڪوڙ نه ڳالهايو، نه پاڻ ۾ وڙهو، نه ڪي چوري يا ٺڳي ڪريو، پاڙي وارن سان ڀلائي ڪريو، نياڻين تي رحم ڪريو ۽ مسافرن کي عزت ڏيو ۽ انهن کي ماني کارايو. I hope ڪي آپ ڪو سمجھ آ گيا هوگا ٺيڪ هي انشاء الله نيڪسٽ جو هي اس ويڊيو ۾ هم نيڪسٽ چيپٽر پڙهينگي ٺيڪ هي جب تڪ ڪي ليي الله حافظ.